मोबाइल वाला लइका लेकिन के सबसे बेसी बिगड़ले बा। एकरा से सरकार से कहीं कि एकरे के कहीं मोदी जी से कि हे बंद कर दी लइका लेके यूज मत करस। ए मॉर्निंग टाइप पर देखी कोनो अणवारी बड़वारी लड़वारी हसवारी में काने साइड में कोनो घुसल हो तो ओकरा के रोक सकी ना। वास्तव रोक ना सकी ना। राते दिने रूम में कतना कंडेली डूबत अश्लील नहीं क्या होखत। लइका वो से अश्लील नहीं खस जोन लड़की पहिन का माने आधा ब्लू पिक्चर बना देवल जाला। सुनी बताओ तो ब्लू पैसे के है देखी ना येलो पिक्चर। चलिए नमस्ते प्रणाम, हम सोनू संग्राम रउआ देख रहल बानी नॉन स्टार रिपोर्टर चैनल। और आज हमारा साथ भोजपुरी के बहुत ही अनुभवी कलाकार तूफानी लाल यादव जी यहाँ पटना मरीन ड्राइव पर मिलल बानी। यहाँ के सबसे पहले हम मिलत तानी यहाँ से। सर स्वागत बड़ा हमारे चैनल रौरो है नॉन स्टाफ रिपोर्टर में हमनियों के नंदन वंदन अभिनंदन बस सारा श्रोतागण के सारा सुनोइया। सबसे पहले ये नवरात्र महीना के ढेर सारी शुभकामनाएं। चली माई सब कोई के बनैले रहस लेकिन बने के बा अपने कर्म से जिसन करब कमाई उसन आगे आगे आई हरि के लिखल बाऊ जाई इसको न जाई। भैया बहुत दिन के बाद रउआ जौन पहले जौन ऑडियंस देखत रहे जौना से रउआ पहचान रहल के एगो हर आदमी के भोजपुरी में ऑडियंस अलग अलग बा। केहू के माने कि थोड़ा सा वीडियो के क्वालिटी कुछ और होला राउर जो एगो ऑडियंस बा अलग बा। और बहुत दिन के बाद एगो गाना आइल के अफसोस ना रहे वो गाना रउआ इंस्टा पर ट्रेंड करता एकरा में रउआ का कहत। देखिए अफसोस ना रहे जौन गाना बा उ सैड सॉन्ग गाना है। तो सैडो में एगो ना होला रोमांस जीवन तरह के हमार श्रोता सुनोइए बाई या लइका लोग हमार सर्चिंग मारला लइका लोग 3 ईयर लो ज्यादा 3 ईयर में 16 17 18 19 20 है कुल ना ओकला मोछिया उठान कुल मोछिया उठान लइका सुनेला 10 से 25 माने जेकर पाँख जमल नु 25 तक तो लोग देखबे न करेला। 25 तक देखेला वीर कुंवर सिंह के धरती आरा जिला हमारा लेके 80 वर्ष तक लोग जंग लड़ेले कार उरा कहन काजी आरा जिला के धरती के हइया वो धरती के 80 वर्ष तक वार करले आदमी। अच्छा भैया वो वीडियो हम देखनी है वो वीडियो में भैया जब तबियत खराब रहा ओकरा बाद कहनी कि अब पुलिस ऐसा कुछ ना कर जाए भोजपुर तबियत के बात नहीं है ओकरा 2 साल पहले ही सब ना होत रहे हॉट वीडियो साफ बंद रहे लेकिन अब लइकन के मान ले अब केकरा खातिर जियल भाई के जियले स्रोते समझ नु लइकन के फोन बे कुछ मजगर देत नहीं की लइको जानती हेनिया तो नहीं करी ना सुनवे बढ़िया से नहीं तक ले तनी एने आ जा एने आ जा लइकन मन देखी केकरा खातिर गावत है जा श्रोता समझ खातिर हमनी के श्रोता समझ लइका बोए रुको लो हाला के भैंसी के पड़ा मत बियो लो पाड़ी थुथुन निकल ले बिया तो लइकन खातिर गावत है जा लइकन के ये पसंद में बार बार कसे भैया माजा नहीं का कुछ चटक मटक दे दी अरे जिंदगी वापस मिल बकने चल लइकन के मन राख एक दूगो गा देनी है तरी उसन बा जबकि सैड सॉन्ग में रोमांस। हालांकि भैया सैड सॉन्ग रउआ गौले बानी बट सैड सॉन्ग के उ तरीका के वीडियो उतना माने अश्लीलता टाइप के त ना होला। सॉन्ग अच्छे का होला सच्चाई बात बताई सैड सॉन्ग एगो प्यार मोहब्बत के दर्शावल जाला ई ना कि ओकरा पर चूसा चूसी आ किसा किसिम करे लव सॉन्ग में प्यार मोहब्बत दर्शावल जाला सैड सॉन्ग में होला का माने आधा ब्लू पिक्चर बना देवल जाला। सुनी बताओ तो ब्लू पैसे के देखी ना येलो पिक्चर कैसे बनता है बताओ तेरे के सैड सॉन्ग ये न होला कि हमरा के तू धोखा दे देलू बदल गइलू ये न होला धोखा दे देलू बदल गइलू वादा से मुकरी गइलू ये कुल नु का चीज के वादा रहे। एक मिनट हमारा सवाल के जवाब दे का चीज के वादा लइका लई करलस का चीज से मुंह करलस कौन चीज रहला पहले हमारा खातिर मरत रहू का चीज खातिर मरत रहे जान देत रहे ना जीवना चीज के रौरा बोलू कहतनी जीवना चीज के रौरा गंदा कहते जीवना चीज के रौरा हॉट कहते वासनात्मक कहते अश्लील कहते वो से धरती संचार होता वही से सृष्टि चलता वो ना रही तरह के मर्द काल से ना कहल जाए पूरा में क्षमता ना रही नु तो छतिया पर ठोक के मरद रौरा के ना कही ना हमारा कही कल से बियाह शादी करे है सगुआ लइका में कुछ है नहीं के। अच्छा भैया ना सुनी काले से कहे लइका में कुछ है नहीं के का बियाह करब काल से थपरी पीटे वाला मेरा और गिनती होखे लगी तो ओकरा के मत कहीं अश्लील है ना प्रजनन क्षमता है सृष्टि है ओकरा कैसे कहते नहीं गंदा है ओकरा के गंदा रही ऐसे मधुमक्खिया के अश्लीलता सिखैले बा मछियन के अश्लीलता सिखैले बा मक्खिया उड़त रहली सा उड़ते गुपुक गुपुक चल उन्हीं के तब न प्रजनन क्षमता चलता फर्टिलाइजेशन सिस्टम सिखावत के उन्हीं के सृष्टि के नियम है सृष्टि ज्ञान भंडार भर के देले बिया तबे वही सृष्टि चलता तो ओकरा के रोक सकेला के रोके वाला बा हम ओकरा करते गाना तनी चटक मटक हो गइल ना अश्लील हो गइल अश्लील होता राते दिने रूम में कतना कंडेली डूबत अश्लील नहीं क्या होखत
लइका ओ से अश्लील नहीं खस जौन लड़की पहन के घूमत ऐसा ओ से लइका बिगड़त हो अनर्गल ड्रेस से आए अनर्गल वर्क से है मोबाइल वाला लइका लेकिन के सबसे बेसी बिगड़ले बा एकरा से सरकार से कहीं कि एकरा के कहीं मोदी जी से कि ये बंद कर दी लइका लइकी यूज मत करस अच्छा ड्रेस से बिगड़ेली साहब, वीडियो में रउआ वैसे देखाओ तनी वैसे ना बिगड़ी। भी ड्रेसवा देखी ड्रेसवा ये पहिन के चल देनु तो जेकरा ना ताके के मन रही उहो ताकी आ वीडियो जेकरा देखे के बा उहो देखी वीडियो जेकरा देखे के बा उहे देखी। अब दारू बेचाता कहीं भी दारू पिए के मन बा तबे पिए मुंह में नहीं के पला ले के ढारत बात समझी। अच्छा रउआ माने कहे के बा कि हमार जौन ऑडियंस बा वही माने कि जौन तरीका के पहले वीडियो होत रहे माने 20-25 के ऑडियंस हर प्रकार के बा लेकिन ओहू तरीका के बा लइका रिक्वेस्ट कइलन कि ना भैया डाली कुछ तनी चटक मटक नहीं के मिलत तो वो हो गइलो में बहुत इसी बा थोड़े गाना तो देखी गाना एकदम मतलब कि हिंदी टाइप के शूट भइल बा देखी यहाँ के दू दिन के शूट ह 2 दिन में हॉट वीडियो बनावे में का जी 10 मिनट में धक्का धइनी चस चस चपा चपा चूस देनी हॉट वीडियो बनावे में का 2 दिन लगी एगो गाना बनावे में 2 दिन लगी एगो गाना बनावे में 4-4 गो गाड़ी घूमत रहे सो है पहाड़ी से हो पहाड़ी है झरना से हो झरना 2 दिन लगी हॉट वीडियो मत के वो करा के मतलब कि फिल्मेटिक वो टाइप के कइल बा। हाँ थोड़ा ड्रेस वाइज वो तरीका के लिहल बा ड्रेस हिंदी टाइप के लिहल बा छोटा छोटा कपड़ा जौन होला कहीं ना कहीं भी यार वो बात से मुकरत है नहीं बट और वो बीच में कहले रहनी कि अब उस तरीका के वीडियो ना आई जौन भी आई माने कि घर में बैठ के आदमी चाहे बढ़िया से वो ना, वीडियो हम ई देख ना- सकता पारिवारिक ई टाइप के आई ई ना करे हम- कि जो पहले करत रही उ फिर हम करे के ई पड़ी। कबो ना कइल नहीं खाली है से नहीं हम हमेशा बोलल भाई हमारे इंटरव्यू उठा के देख लो हमेशा बोल भाई कि हर प्रकार के आई सब तरह के आवत रही में बढ़ियो आई सैडो सॉन्ग आई लव सॉन्ग आई देवी गीत आई देवी गीत जाई ना 1000 में दांत चियार देता 1000 वीडियो आ उहे फालतू गीत गावत तो 1 मिलियन से पार होता आइडिया बा आइडियो 1 मिलियन से पार बा उ फालतू रही था आ बढ़िया गावत तो दांत चियार देता तो जैसन श्रोता में वैसन देवे के पड़ला आ सच सबसे सही बात के एक जवाब कौनो कलाकार होखस आ चाहे क्यों व्यक्ति होखस सब कोई या अपन बिजनेस देखता सही बात के एक जवाब नेता कालुए से खाली जनसेवा करे पप्पू यादव जनसेवा करते हैं एगो विधानसभा ना निकाल अकाले से जातिवाद धर्मवाद करी रहो जय जय बा आके ओवैसी 5 गो सीट निकाल के चल गुल कब जनसेवा कैलो बिहार में 5 गो सीट चलिए यहाँ के भोजपुरी के बहुत अनुभवी आदमी है प्रोड्यूसर से वो गायक बनल बानी तो हर बात के काट के अपन अपना तरीका से जवाब दे के यहाँ के निकल जाएला बट बट कहे के बात ये बा कि भैया जवन चीज रहुआ ना कहले रही उ चीज रहुआ फिर स्टार्ट कइल बानी गलती रहुआ अपन स्वीकार नहीं ना गलती कैसे हम जोन गलती कइले नहीं हम कहले हर प्रकार के गाना है कहीं रउरा मतलब कोनो निकालम उ गानवा घर में लोग सुनी उ वीडियो देखी ना गानवा तो सुन ली वीडियो देखी वो वीडियो देखे खातिर चंद्रयान पर जाई ना नो मंगल पर जाई रउरा ये धरती पर का कर रउरा ये पटना में खड़ा भाई ये धरती पर सोची रउरा सोची अच्छा सुनी एक मिनट हमरा का 1 मिनट टाइम दी 1 मिनट बात हम भुला जाए अभी धरती पर सोची कहती कि घरवा में लोग सुनी ये धरती पर बाई आ सोची कि पटना में बाई चाहे बिहार में बाई चाहे पूरा भारत में बाई यही घरवे में नु घुस के का से का होता कौन से का होत हुई सोची घर में अभी का लोग के का करत हुई ए मॉर्निंग टाइप पर देखी कोनो अणवारी बड़वारी लड़वारी हसवारी में काने साइड में कोनो घुसल हुई तो ओकरा को रोक सकी ना वासना रोक ना सकी ना ओकरा को रोकिए ना सकी ना जेकर लड़वारी बसवारी में घुसे को घुसी। अच्छा वो गाना के रउआ सुनाई जौन अभी ट्रेंड चलता है और हम ट्रेंड देख के हम ना बर्दाश्त कइनी हमनी ना मिले के चाहिए फिर से वापस रउआ आइल बानी उ तरीका मानी कि मिले के चाहिए कि फिर से कौन ऐसन कमी भइल कि वहां के फिर से चल देले बानी अपना रास्ता पर वो गाना के रउआ सुनाई वो गाना के सुने के बाद तूफानी म्यूजिक वर्ल्ड पाई और न्यूज घरों द्वार में बेटियों बहन देखिए तब तूफानी म्यूजिक वर्ल्ड पाई जेकरा वैसन चटक मटक सुने के बाद तब तूफानी म्यूजिक वर्ल्ड पाई भैया से न्यूज सुनी आ एक ही शब्द कहम कि सब चीज गाना बजाना अपन बिजनेस से एगो चीज बा बाकी हम एगो इंसान के नाते इहे बताई दू लाइन के सुख लाइन बा उन्हें बाजा तो डिस्टर्ब करी हर की आदमी हो आदमी के काम अरे आया करो आदमी हो आदमी के काम अरे आया करो लेके श्याम जी का नाम दिन बिताया करो लेके श्याम जी का नाम दिन बिताया करो
जीवन भी काम करत हो गई अपना रोजी रोटी खातिर कुछ करत हो गई, लेकिन दिन में प्रभु श्री कृष्ण के नाम ले ली, भवसागर से नैया पार होत रही। आ जिंदगी मिलल बा तो कमाई, आर्थिक युग हो कमाई, धन बा तो भैया सब बा, अर्थ बा न तो अर्थ ना रही जिंदगी व्यर्थ हो जाई। ऐसे कमाई आप रउरा से बेसी होता केहू के भलाई कर दी, ना तो अपना काम में मस्त रही, केहू के बिगाड़ी मत। आ काहे कनिया कि प्रभु श्री कृष्ण के नाम ली दिन में, काहे कनिया, कैसे गीता उपदेश में प्रभु श्री कृष्ण स्वयं कहले भाई। प्रभु जब अर्जुन जी के उपदेश देते हैं तो सारा उपदेश सब कोई जानता है, सारा उपदेश तो ओकर सार इहे बा कि प्रभु श्री कृष्ण के रउरा नाम ले ली, भवसागर से पार बा जिंदगी, विशेष कुछ करही के नहीं। अच्छा भैया, इतना बढ़िया रउआ सुर लगाइले, इतना बढ़िया नोट लगाइले और बढ़िया बढ़िया गाना गाइले, सही में कहीं ना कहीं पब्लिक के भी एमे कमी बा वहाँ के। कमी ना, हर तरह के श्रोता में हर तरह के चले के चाहिए, दुनिया हो। अच्छा रउरा आई एगो ई जो गाना आइल बा स्पेशली ई टाइप के श्रोता खातिर आइल बा जैसन जीन्स पहन लेबै ऐसने सब ना नु पहन ली, ना। लोअर ऐसन पहन लेबै सब ना नु पहन ली भैया। सब कोई अपन अपन चॉइस होला, जेकर जीवन मन करी उ करबे करी, ओकरा के रोक सकी ना। स्वतंत्र भारत में पैदा हम इहो नहीं कहते कि स्वतंत्र भारत में पैदा भइल तो लहंगा उठा के चलब, ई नहीं कहत, बाकी अपना मन से लोग करे।